ए भैया समय काल 24 घंटा चलत रहला बाबा इस समय केहू के छोले ना बा जेके पाए ब्याह के रेल दे जरूर। बह बा तो यहाँ कभी लोगन के लिखे पड़ गए हाय अरे समाया समय ना छोड़ी अरे समाया समय ना छोड़ी करेला कसूर का गारूर करेला एक दिन ढल जाई सरूर का कसूर करेला। हाय धन पे घमंड राजा हारी चंद काइले बन भगवान विश्वामित्र मुनि आइले ए भैया भगत के परीक्षा लेवे दे भगवान कैले का हरिचंद के दरवाजे में भिखारी के रूप बना के आ गए। बाबा जब आ गए तब मंगलन का का मंगलन भैया हाय बन के भिखारी खड़ा बन के भिखारी खड़ा दर पे हजूर का कसूर करेला एक दिन ढल जाई सरूर का कसूर करेला। ए भैया हरिचंद के बड़ा घमंड हो गया कि हमरे संतान वीर संसार में क्यों ना बा तब यहाँ राम के और परम पिता परमेश्वर के ई रूप धारण भिखारी के बना के जौने समय दरवाजा पेलन तो मंगलन का मंगलन भैया 60 भारत सोना जाके मांगेला भिखारी दिन सके राजा बिकल महालया टारी ए भैया भिखारी का मंगले बा हरिचंद दानी से कि हमके 60 भर सोना चाहिए। बाबा बहुत कम है मंगना भैया तोरे लिए कम न बा। हाँ सही ए भैया पूरी बखरी घर द्वार कुल बिक गयल 60 भर सोना दे ना कौन है अंत में भयल का कि अपने तीनों प्राणी के खुद बिके पड़ गए। अपने बिकले कहाँ कहाँ भैया अरे डोमा घरा भी की गईले अरे डोमा घरा भी की गईले जाके काशी मजबूर का गारूर करेला एक दिन ढल जाई सरूर का गारूर करेला। ए भैया जब डोम के घरे बिकैलन तो उनके नौकरी कौन मिलल कौन नौकरी भैया मरघट मसान पे करल दारवानी हाय ब्राह्मण घरा बीकी गईली तारा महारानी ए भैया ब्राह्मण घरे तारा महारानी जी के बिकट पड़ गए तब वो कर्जा पूरा ना हो पौलल बारे समय और समय देखा अब समय आप कहाँ साथ थे कि का करे बा अरे फुलावा चुना ना पहुँचे अरे फुलावा चुना ना पहुँचे अरे बन में कुहनूर का कसूर करेला एक दिन ढल जाई सरूर का कसूर करेला। ए भैया सवेरे सवेरे हरिचंद जी के लड़का जेके नाम रोहित आप जाने ला बाबा बेचारा सवेरे बगीचा में फूल तोड़े गए बा
लेकिन भयल का हारे मुसीबत उसे हारे मत बाबा हारे मुसीबत सल काली रे नागिनिया तड़फ तड़प फिरो में तारा महारानिया हाय तारा महारानिया भैया तारा महारानिया ये भैया तारा महारानी जी बेचारी तड़प तड़प के अपनी बचवा को गोदी में उठौले बाड़ी और मरघन मसान के पास लेके पहुंचल बाड़ी और उस समय उनकर साथ क्यों ना दहले तक कैलिन का हाय अरे केहू ना दोहाई चाली अरे केहू ना दोहाई चाली मरघन बदूर का कसूर करेला एक दिन ढल जाई सरूर का कसूर करेला लेके लाश गोदिया में कारली रोदानावा ये भैया लाश लेके तारा महारानी मरघन मसान पे जवने से पूछल बाड़ी कहे भैया जलादा लेकिन हरिचंद के नौकरी मिलल हल आई कहल हल कि बेगर कर लिए लाश मत जलई है और हरिचंद मजबूर होकर कहे पड़ गल कि बेगर कर लिए लाश हम न जलाई बचन बोध हो गलन और तारा महारानी कही बचवा तोहरे बा कहे कौनो बात ना हो लेकिन कैलिन का लेके लाश गोदिया में कारली रोदाना लसिया जलादा भैया नाही बा का फानावा हरिचंद्र कहने मुँह मजबूर हैला अरे कर लिए लाश नाही अरे कर लिए लाश नाही जली हम जदूर का कसूर करेला एक दिन ढल जाई सरूर का गरूर करेला हाय आंचल के फार जब चाहली मतारी आंचल के फार जब चाहले मतारे आंचल के फार जब चाहले मतारे चढ़ के विमान तुरत आए चक्रधारी चल के विमान तुरत आए चक्रधारे चल के विमान तुरत आए चक्रधारे ये भैया देवी कहे प्रभु मेरे पास कुछ ना बा जौने समय आंचल फाड़ के जौने समय आंचल फाड़ा लगनी उस समय तीनों लोग हिल जाला बाबूजी जिस समय तीनों लोग हिल जाला उस समय चक्रधारी जी के सोचक पड़ जाला भगवान के सोचक पड़ जाला तो भगवान केलन का उसी समय चक्रधारी आ गए कहे धन रे देवी हे देवी आप सतवर्ती हो और आपके यादान आपको जिन मजबूरी बा आज पूरी हो चुकल बा धन रे भक्ति का परीक्षा अरे धन सती बरती धन अरे धन सती बरती धन दानी भरपूर का गरूर करेला एक दिन ढल जाई सरूर का गरूर करेला ये भैया राजपट फिर पाए रोहित लाला नावा ये भैया हरिचंद्र दबने सत्य के ना डिगवले आखिरी विजय प्राप्त यही बदे कह जला कि भगत के बस में
भगवान रहल अब भगवान के बस में भगत भगत के बाद प्रभु के माने के जरूर पड़ जाला। जरूर बया कहना बा राजपाट फिर पाए रोहित लाला नावा राजा पाट फेर पाए रहे काला नावा राजा पाट फेर पाए रहे काला नावा सतना डिगाए नाम रोशन जहानावा सतना जी गाए राम रतन जहानावा सतना जी गाए राम रतन जहानावा और सतगुर चरानिया में राम प्रीत धूर का कसूर करेला एक दिन ढल जाई गरूर का कसूर करेला।